हमरो भाषा आन छै, अंगिका भाषा जान छै। हमरो इतिहास पुराना छै, हमरो इतिहास पुराना छै, ये नयका पीढ़ी नहि भी जानै छै। हमरो इतिहास पुरानो छै, ये नयका पीढ़ी नहि भी जानै छै। सभामे बैठलो, सभामे बैठलो अपने सबके अपनो अपनो मातृभाषा, अपनो अपनो मातृभाषा, सबके अपनो मातृभाषा। हम तऽ कहै छियै आन छै, हमरो भाषा जान छै। हमरो माय या अपने के माय, हमरो माय या अपने के माय, माय तऽ सबके महान छै, अंगिका भाषा जान छै, अंगिका भाषा हमरो जान छै। ये प्रस्तुति हमरो होले उत्तर बिहार मुजफ्फरपुर विश्वविद्यालय लंगर सिंह कॉलेज में बिहार अंगिका भाषा लेली और ई छोट छोटा सा अथक प्रयास छलै। आगू अपने सनी के आशीर्वाद रहते तो विभाग आए दिन तरक्की करते। धन्यवाद। अब हम कविता कवि कवि के जे कार्यक्रम के उद्देश्य छै, उद्देश्य पे एक लाइन प्रकाश डाले छै कि आज के जे प्रस्तुति होते, आगू वाला समय, आए वाला समय में ये पत्रिका रूप में अंगिका विभाग के एक साल जनवरी से लेके दिसंबर तक के जे भी कार्यक्रम होते हैं, पत्रिका के माध्यम से विभाग में प्रस्तुत करते हैं। साहित्यकार के भी रहते हैं, विद्यार्थी के भी रहता है और जहाँ से हम उपलब्ध करे पारे। ये आगे के योजना है। हम पहले योजना पे ही प्रकाश डालें। अब हम कवि कविता के शुरुआत करै छियै अपनो छात्र छात्रा के द्वारा प्रस्तुति। हाँ, ओकरा से पहले हम अपनो विभाग